सोमवार के शेयर बाजार में जबरदस्त तेजी दिखे के मिली। सवेरे बाजार खुलते ही जोरदार खरीदारी शुरू हो जाई। बैंकिंग, आईटी और मेटल सेक्टर में शानदार उछाल देखल जाई। चार्ट पर आज बुल कैंडल बनल बा, बाजार के और ऊपर जाए के संकेत दे रहल बा। निवेशक के भरोसा मजबूत बा। आज ज्यादातर शेयर आज हरा निशान में बंद भइल बा। एह से सोमवार के बाजार और ऊपर जाई। हालांकि बिना रणनीति के निवेश और ट्रेडिंग मत करी। बाजार फिलहाल पूरा बुलिश नजर आ रहा बा। आज शेयर बाजार में तेजी की सबसे बड़ा कारण ई हुई कि ग्लोबल मार्केट से पॉजिटिव न्यूज आइल बा, जवना से टैरिफ में कुछ कटौती भइल बा। बाजार मजबूती से ऊपर जाई। भारत के बाजार में भी जबरदस्त खरीदारी हुई, ऐसे मार्केट बहुत ऊपर जाई। ग्लोबल संकेत मजबूत रहल है और गिफ्ट निफ्टी फ्राइडे के दिन 340 पॉइंट ऊपर खुलल है। इससे निवेशक के और भरोसा बढ़ी और निफ्टी तेजी के साथ ऊपर जाई। चार्ट पर साफ साफ बुलिश ट्रेंड नजर आवता। बाजार फिलहाल मजबूत स्थिति में बा, लेकिन ध्यान रखी बिना प्लान के ट्रेडिंग ना करी। यह रउआ से सलाह बा। इसे बाजार सोमवार के दिन बहुत ऊपर जाई, नियर अबाउट 300 पॉइंट निफ्टी ऊपर जाई। अगर ये सब वीडियो रउआ सबके अच्छा लगल तो लाइक करी, शेयर करी, कमेंट करी और जो सब्सक्राइब नहीं कैले सब्सक्राइब भी करी। थैंक यू।